का फिकर हे महाराज, मोला दुर्वासा जी माला दे, माला। हव, चौमासा काटे ला रिहिस दुर्वासा महात्मा ना, त कुंती भोज राजा घर कुंती रिहिस। एकर नाम पृथा रिहिस पहिली। अउ कुंती भोज राजा, हव, अउ बसदेव ओकर पिताजी, एमन दोनों मित्र रिहिन। हाँ, त बेटी ल मोला दे देते महाराज, अब मोर घर कन्या नहीं हे। देख, जेकर घर में बेटी नहीं हे ना, तो ओकर अंगना ल पवित्र नहीं माने गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जब तक कन्यादान नहीं करबे, तब तक वो घर पवित्र नहीं होय कहे। कैसे? त वेद में घलोक विधान हे, अब जेकर बेटी च नहीं हे, त कैसे करबो? त तुलसी ल बेटी मान ले, तुलसी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सालिक भगवान ला दमांद बना ले, अउ देवउठनी के दिन ओला कन्यादान कर दे, जा। त तुलसी ल बेटी मान ले, अउ सालिक भगवान ला दमांद। कैसे? अउ देवउठनी के दिन ओकर कन्यादान कर दे, वो अंगना पवित्र हो जाए। नानमुन बात हे, हे नी? हाँ, त सब घर में तुलसी के बिरवा होना चाहिए। अउ जेकर घर तुलसी चौरा नहीं हे, त समझ